नाज़रीन, पाकिस्तान और हिंदुस्तान के जो सदियों की पुरानी दुश्मनी है वो अभी तक अरूज पर है। और कल रात जो है वो भारत ने एक बुज़दिलाना हमला किया पाकिस्तान पे। और भारत का ये पहला वार था पाकिस्तान पर, और पाकिस्तान ने उसका मुंह तोड़ जवाब भी दिया। उसके नतीजे में पाकिस्तान ने भारत के 5 जो हैं तैयारे मार गिराए। इसी हवाले से आज हमारे साथ डॉक्टर अली अजमल साहब मौजूद हैं, जो कि एक माहिर नफ्सियात हैं। इनसे जानेंगे कि जब जंग होती है तो कौम का जो मोराल है वो कितना इम्पोर्टेंट है। अस्सलाम वालेकुम। हाँ, वालेकुम सलाम। सर, कैसे हैं आप? मैं बिल्कुल ठीक-ठाक हूँ, थैंक यू। अच्छा, हमें बताइएगा कि जब जंग होती है तो कौम का उसमें कितना मोराल चाहिए होता है, और कितना मोराल जो है वो कौम को आगे लेके जाने में मदद दे सकता है? देखिए, बिल्कुल जब जंग होती है, जब 2 मुल्क लड़ते हैं, तो उसमें कौम के मोराल का ही तो सारा अमल दखल होता है। फ़ौज बॉर्डर पे लड़ती है और उनके पीछे जो सपोर्ट होती है, वो सारी हमारी आवाम की होती है। तो बहरहाल किसी भी जंग को का जो फ़ैसला है, उसमें कौम का मोराल बहुत ज़्यादा मैटर करता है। और मैं ये समझता हूँ कि हमारी कौम का जो मोराल है, वो बिल्कुल हमें हाई रखना चाहिए। हुँ, कोई ऐसी बात नहीं है, बिल्कुल जो भी मसले-मसाइल हैं, अगर कोई हम पे अटैक करेगा, तो बिल्कुल मार खाएगा। बिल्कुल। और उसको अच्छी खासी मार पड़ेगी, जैसे इंडिया ने अटैक किया, मार खाई, फिर अटैक करेगा, फिर मार खाएगा। और ये इंडिया बिल्कुल समझ ले कि हम एक ज़िंदा कौम है, हमने कोई चूड़ियाँ नहीं पहनी हुई, हम गो के अमन पसंद कौम है, लड़ना-झगड़ना नहीं चाहते। लेकिन जब कोई जंग हो जाए, जब आप पे लड़ाई इम्पोज़ भी कर दी जाए, तो बस फिर मार खाएगा, अगर कुछ ऐसी हरकत करेगा। पाकिस्तान ने हमेशा से अमन का पैगाम दिया है, सुकून का पैगाम दिया है, लेकिन भारत ने हमेशा कोई ना कोई धमकी दी, पानी बंद कर देंगे, कभी कहा कि जंग कर दी जाएगी। और रात के पहर 1 बजे जब मासूम बच्चे अपने घरों में सो रहे थे, ख़वातीन सो रही थी, और उस टाइम पर हमला किया गया। इस हवाले से आप क्या कहेंगे? तो देखिए, इनसे और क्या एक्सपेक्ट किया जा सकता है? ये घास-फूस, पत्ते-पुत्ते खाने वाले लोग हैं। हुँ, ये क्या, इनसे आप ये फ़ौज के साथ तो नहीं ना लड़ेंगे? ये कैसे मुकाबला करेंगे? हुँ, ये ऐसे ही कर सकते हैं। और ये जो देखिए ना, ये जो अब जो लोग ऐसे घास-फूस खाते हैं, उनके बिहेवियर में भी असर होता है। ये बिल्कुल। बिल्कुल बकरे की तरह बस बै-मै ही कर सकते हैं और इसके हुँ, अलावा ये कुछ नहीं कर हुँ, सकते। अब देखें कि बड़े-बड़े हथियार लेके आना और फिर निहत्थे बच्चों पे अटैक करना, औरतों पे, सिविलियन आबादी पे, जो कि आपको कुछ कह नहीं सकते, बिल्कुल। ऑब्वियसली बच्चे, हुँ, औरतें। तो ये कहाँ की बहादुरी है? ये तो बिल्कुल मैं समझता हूँ कि न बहादुरी नहीं है, एक हद तक, बल्कि हद तक क्या, डेफ़िनेटली ये नामर्दानगी की निशानी है। ये जो इन्होंने किया है, ये बिल्कुल मर्दानगी की निशानी नहीं है, ये नामर्दी की निशानी है कि आप निहत्थों पे वार कर रहे हैं। वजह ये है कि देखिए, सामने-आमने लड़ नहीं ना सकते ये। हुँ। इनका कुछ ऐसा कुछ मामला तो है नहीं कि घास-फूस पे पलने वाली ये कौम है और घास-फूस की ये फ़ौज है, इंडियन फ़ौज। तो जहाँ तक बात ये है कि जो इन्होंने किया, बिल्कुल इनको मार पड़ी और मार पड़ेगी। ये बिल्कुल जो नरेंद्र मोदी है, ये एक नफ्सियाती मरीज़ है। ये मैं बिल्कुल एक डॉक्टर की कैपेसिटी में कह रहा हूँ, इसको पर्सनैलिटी डिसऑर्डर है। ये ज़हनी व नफ्सियाती मर्ज़ में एक मर्ज़ है। इंडिया के डॉक्टर्स भी चाहे मुझसे रिलेट कर सकते हैं ये बात कि मैं बिल्कुल ये एक नफ्सियाती मरीज़ बिल्कुल। है। इसके साथ जो भी इसके मामलात हैं, बचपन के इसके जहाँ पे भी ये रहा, आरएसएस एंड ऑल दैट, बचपन के तजुर्बात की वज़ह से इसको थोड़ा-सा ज़हनी मर्ज़ हो गया है, जिसको हम पर्सनैलिटी डिसऑर्डर कहते हैं। और एक ज़हनी मरीज़ है, इंडिया की अवाम ने इसको चूज़ किया है, इसको कुर्सी पे बिठाया। मेरा ख़्याल है कि इसको असाइलम में, मेंटल असाइलम में होना चाहिए। और जहाँ तक बात है इंडिया की फ़ौज की, तो देखिए ना, ये जो कार्रवाई की है, ये सारी दुनिया में जगसाई हो रही है कि देखिए, निहत्थे लोगों पे, औरतों, बच्चों पे कौन वार करता है? ये कहाँ बिल्कुल, की मर्दानगी है? बिल्कुल। तो अब ज़ाहिर बात है, हुँ। मार पड़ी है इनको और मार पड़ेगी। जब-जब आएँगे ये मार पड़ेगी और बिल्कुल इनको अच्छा सबक मिला है कि हम पाकिस्तानी कौम हैं, हमारी फ़ौज है, हमारे अवाम है, हमने कोई चूड़ियाँ नहीं पहनी हुई। जब भी आएँगे, मार खा के जाएँगे। बिल्कुल, डॉक्टर साहब, जो पाकिस्तान की फ़ौज है ना, वो बैनुल-अक़वामी तमाम ममालिक जो हैं वो यही समझते हैं कि नंबर 1 पे है। तो भारत ने हमला करके तो बहुत ही अपने साथ ज़्यादती की है, यही कहा जा सकता है। और पाकिस्तानी अवाम इस पर बड़ी ज़्यादा खुश दिखाई दे रही है। क्या आपको लगता है कि पाकिस्तान की मईशत इस काबिल है थी कि जंग की जाए? देखिए, जहाँ तक जंग की बात है, इसमें जो मैशियत है, वो काबिल होने या नाकाबिल होने का ताल्लुक नहीं हुँ, होता। क्योंकि अगर आपकी मैशियत बहुत अच्छी भी है, तब भी जंग कोई अच्छी चीज़ तो नहीं है। और बिल्कुल। अगर मैशियत अच्छी नहीं है, हुँ, तब भी ऑब्वियसली जंग तो अच्छी चीज़ नहीं है। लेकिन ना, यहाँ पे मसला ये नहीं है कि बिल्कुल जंग को अवॉइड अवॉइड करना, ये भी कोई अच्छी चीज़ नहीं है। अगर आप बिल्कुल एक हद से ज़्यादा जंग को अवॉइड करेंगे, तो फिर सामने वाला दुश्मन तो आपके सर पे सवार हो बिल्कुल। और जाएगा। कुरान में भी ये कहा गया है, जहाद का एग्ज़ैक्टली। हिस्सा अब डालें। बात ये है कि देखिए कि एक हम जैसे अमन पसंद कौम है, हम अवॉइड करते हैं, लेकिन जब जंग आप पे इम्पोज़ हो जाए,
جب ایک دفعہ وہ کہتے ہیں نا جنگ کا نگاڑا بج جائے, اب معیشت کمزور ہے یا طاقتور ہے, اب ہم نے دشمن کی پکڑ کے پٹائی کرنی ہے. اب یہ کوئی بات نہیں ہے کہ جی کسی کے کس کنٹری کے کون سے حالات ہیں. دیکھیں جنگ جو ہے وہ ہر قسم کی کنٹری, چاہے وہ بڑی سپر پاور بھی ہو یا بڑے کوئی معیشت اچھی کنٹری بھی ہو, جنگ obviously ایک بوجھ تو ہوتا ہے. لیکن آپ جب آپ کے کوئی گھر میں گھس کے آ جاتا ہے تو پھر کیا یہ کہ ہماری معیشت کیا ہے یا نہیں ہے. اب تو obviously جو ایک تقاضا یہی ہے کہ جو آیا آپ کے گھر میں اور اس کو پورے فورس سے مار پڑنی چاہیے. اور بالکل ہم نے جیسے میں نے بتایا کہ انڈیا کو بتایا کہ بھائی ہم نے کوئی چوڑیاں نہیں پہنی, یہ کوئی پرانے دور نہیں ہے, آؤ گے مار کھاؤ گے. اور دوسری جہاں تک بات یہ کہ فوج سے آپ کو مار پڑے گی, پاکستان کی عوام سے بھی آپ کو مار پڑے گی. آپ کی فوج تو پاکستان کی عوام سے لڑنے کے قابل نہیں ہے. ہمارے جو آپ دیکھیں کہ قوم جو ایک پیج پہ اکٹھی ہوگی ہے جو آج کے حملے کے بعد, آپ دیکھیں کہ ہر بندہ اپنی کوئی آئیڈینٹیٹیز بھول کے آج کل اب آج کے دور ابھی جب ہم بات کر رہے ہیں ہر بندہ پاکستانی ہے. اس کی سب سے پرائیورٹی جو مین آئیڈینٹی ہے وہ اس وقت پاکستان ہے کہ جی میں پاکستانی ہوں. تو بالکل میں تو سمجھتا ہوں کہ اس کو مار پڑے گی, اور ضرورت پڑی تو پاکستان کا جو ہر ایک مرد عورت بچہ بوڑھا یہ پاکستان کا سپاہی ہے. ہم بالکل کھڑے ہوں گے, سامنے کھڑے ہوں گے. اور بائی دا وے اگر ضرورت پڑی تو میں خود بارڈر پہ جاؤں گا. اچھا, میں سوشل میڈیا پہ اسکرول کر رہی تھی اور دیکھ رہی تھی ایک پوسٹ آئی کسی بندے کی, وہ کہتے ہیں کہ ہمارا جو ٹیکس کا پیسہ ہے اور عوام اس چیز پہ بڑا خوش ہے کہ وہ سارا شاید 80% جو ہمارا ٹیکس کا پیسہ ہے نا وہ فوج پہ لگ رہا ہے, اور خوشی کا اظہار کیا گیا. آپ کتنا خوش ہیں اس چیز سے؟ دیکھیں بات یہ ہے کہ بہرحال اس کے دونوں اینگل ہیں, کبھی اس پہ کرٹیسائز بھی ہم کرتے ہیں لیکن کبھی خوش بھی ہوتے ہیں. بات یہ ہے کہ یہ جو اپنے گھر کے معاملات ہیں نا کہ کیا ہو رہا ہے کیسے ہو رہا ہے, بالکل آئی ایگری کہ جو بھی ہے, لیکن بات یہ ہے کہ جب آپ کے گھر کے اندر کوئی باہر والا گھس کے آ گیا, اب فرض کریں ایک گھر ہے اور گھر میں کوئی میاں بیوی کی لڑائی ہے یا کوئی بھائیوں کی آپس میں لڑائی ہے, لیکن جب باہر والا کوئی لٹیرا کوئی ڈاکو کوئی چور گھر میں گھس آیا, پھر ہم یہ تو نہیں کہتے کہ میری اس بھائی سے بول چال نہیں ہے یا میری کوئی بیوی سے لڑائی ہے یا بیوی کہتی ہے میری ہسبینڈ سے لڑائی ہے یا اس طرح سے, پھر تو ہم کہتے ہیں نو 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 بالکل نہیں, باہر والے کو اجازت نہیں ہے. انڈیا ایک باہر والا ہے, یہ ہمارا ملک ہے, یہ ہماری غیرت کا تقاضا نہیں ہے کہ ہم کسی کو اپنی سرزمین میں اس طرح سے برداشت کریں. بالکل ہم تیار ہیں, پاکستان کی عوام تیار ہے, افواج پاکستان تیار ہے. اور یہ انڈیا کسی غلط فہمی میں ہوگا کہ یہ پروپیگنڈا, وہ میں دیکھتا ہوں اکثر وہ چینلز پہ بیٹھ کے اپنے کر رہے ہیں, یہ آپ بالکل کسی غلط فہمی میں ہیں. آپ آئیں گے تو آپ کی ٹھیک ٹھاک پٹائی ہوگی, اور بالکل میں اس حق میں ہوں کہ ان کی پٹائی ہونی چاہیے. فوج بھی کرے گی, عوام بھی کرے گی, میں خود بارڈر پہ جا کے انڈیا کی پٹائی کروں گا. بالکل, بہت شکریہ سر. اور بالکل پاکستانی ڈاکٹرز نے تو یہ دعویٰ کر دیا ہے کہ جو مودی صاحب ہیں وہ ایک نفسیاتی مریض ہیں اور خود سے جو ہے وہ پروپیگنڈے جو ہیں وہ بناتے پھر رہے ہیں اور خود سے ہی دھمکیاں دی جا رہی ہیں. حالانکہ پاکستان ہمیشہ امن کا پیغام دیتا ہے, متحد ہونے کا پیغام دیتا ہے, اور پاکستانی عوام نے یہ ثابت کر دیا 2025 کی جنگ میں کہ پاکستان جو ہے وہ ہمیشہ سے ایک تھا اور ہمیشہ سے ایک ہی رہے گا. اور ابھی تک کے لیے مجھے دیں اجازت. اللہ حافظ.